चतुर्थोऽध्यायः श्रीगणेशाय नमः श्रीसरस्वत्यै नमः श्रीसद्गुरुभ्यो नमः कुलस्वामिनि एकवीरादेव्यै नमः जय जयाजी विश्वमूलतारिणि जय जयाजी विश्वाधारिणि जय जी विश्वमोहिनी विश्वात्मधारिणी तुज नमो जय जयाजी मूलप्रकृति मङ्गलकरिणि जय जयाजी सज्जनरक्षिणि चन्दस्वरूपी शीतलकरिणि शिवपत्नी तुज नमो तृतीयोऽध्यायी सुरेखवर्णन निजकृपावोळवोन् हर्षोल्लासे भर्येले जीवन भक्तसज्जन भावभाविकांसे ऋग्वेद यजुर्वेद सामवेदास माता आधारभूतत्रयास कर्म गुणभावयास स्पष्टवर्णन असे माता कृपे को विस्फुरण रसाय व्यायेवो न सुरुजाहले ग्रन्थलेखन ग्रन्थविस्तारत सादना श्रीदेवी अथर्वशीर्ष या बहुमहात्म्याथर्ववेदात् जरि नसे सप्तशती अङ्गभूत तरि पाठापूर्ववाचताती पाठापूर्ववाचिले असता बहुमोठा लाभभक्ता देवी कृपा भक्तावरता त्वरित होय हेची सत्य शक्ती जे कार्य करीत त्यास्तवे अवतरित याचे वर्णन विस्तृत देवी अथर्व शीर्षात असे महाशक्ती करीते कार्ये अनंत कार्यानुरूप स्वरूप प्रकटत ती ती शक्ती ते, ते कार्य करीत कार्यस्वरूप नामे वेगळाली महादेवी मूलशक्ति प्रसङ्गानुरूपप्रकटे जगति असंख्यशक्तिनिर्मिति अव्याहतजाहलीसे श्रीशक्तिमहादेवी सन्दर्भात् देवी, देवी अथर्वशीर्षात् खुलासा विस्तृत विजयकान्ता कथितसे तयात असे ऐसे वर्णन सकलदेवनम्रहन् कुसती महादेवी नागोन हो तदा महादेवी वदली से मी ब्रह्मस्वरूपिणी असे प्रकृति पुरुषात्मक सृष्टि दिसे ती प्रसविली मीची मीची आनंद अनानंद रूप मीची विज्ञान अविज्ञान रूप ब्रह्म अब्रह्म सारे स्वरूप अखिल ब्रह्मांड मीची असे ईश्वरी उपासका लागोन मी देतसे थन आकाशादी निर्माण आत्मस्वरूपी करीतसे सकल जो जाणत तोची खरा भाग्यवंत तयासी दैवी संपत्ती प्राप्त सदैव होत असेची देवी महादेवी आहे कोण े चाच मुखे ऐकोन सकलदेव होन वधिते जाहले ते धवा हे महामाया शक्ती, हे महादेवी शिवशक्ती सरस्वती माता देवी आदिती दक्षकन्ये तुज नमन श्री महा वानी रूपी नी, पापग्नी भोग पापघ्नी भोगमोक्षदायिनी सर्वमङ्गलमङ्गलरूपिणी नमस्कार तव चरणासि अनन्यतेजा विजयाधिष्ठात्री अन्तर्हितकल्याणदात्री ब्रह्मसायुज्यानन्ददायि महादेवी तुजवन्दन अज्ञेया अनन्ता एका ॐ परमेश्वरी नैका अलक्षा अजा सर्वात्मिका महादेवी तुझ नमन इथे महाशक्तीने देवी भगवती महादेवीने वेळोवेळी नाना प्रसंगाने विविध अवतार घेतले से पुराणांतरगत देवी महात्म्य ग्रंथात अवतार कारण विस्तृतवर्णीये आढळतो देवी माता स्वरूप वात्सल्यभावदर्शन उग्र अति उग्ररूपधारण दया करुणाप्रेम श्रीदेवि लावण्यवती दिव्य तेजस्वी ते चिका मृदु कोमलाङ्गी परिहाती शस्त्रास्त्रे धारियेरि असुरमर्दना इन्द्रपदकामनाधरो देवान्वरकरिति आक्रमण पराक्रमसिद्धिकपटकरोन् प्राप्तकरिति इन्द्रपद सत्ये राक्षस उन्मत्तवर्तन त्रस्तकरिति सारे त्रिभुवन होती देवगण असुरक्रौर्ये यदा यदा ऐसे घटन तदा तदा देवी अवतरण करितसे असुरमर्दन संरक्षितसे सुरसज्जना मधुकैठव असुरकारण योगनिद्रा देवी अवतरण देवि लावण्ये असुरमोहन तया विष्णुन्निवधियेले देवसङ्कटी असुराकारण तदा तदा सकल देव सकलदेवदेहातोन् अरुपतेज निघोन देवी अवतरण होतसे महिषासुरे प्राप्तन, स्वर्ग घेतला जिंकोन, उन्मत्त बहुजाहला देहातोन, निघोन तेज महान् निरुपतेज एकत्रोन चण्डिका आलिसे आकारा चण्डिका जाहली क्रोधायमान युद्धा प्रारम्भून युद्ध नौदिन रणाङ्गणी चाले से चण्डिका अतिक्रोधाविष्ठ पदतले सुरदावित त्रिशुले छेदियेले अरुत आसूर मर्दन करियेले पार्वती न अम्बिका जाहली उत्पन्न, या कारणे कौशिकी भणो न सकलतियेसि सम्बोधिति हिमालय आश्रये राहे पार्वती देहकोशे कौशिकी निर्मिती। तदा कालवण्डे पार्वती कालिका नाम प्राप्तले जिङ्कावया देवी अम्बेसी युद्धा धारियेले धूम्रलोचनासी तयावधानंतरे चंडमुंडाशी अंबा जिंकाया येता घ्यावया जिंकोन तदा नाजुक अंबेन जाहले स्वपरुद्रवती प्रकटन आक्राळ विक्राळ कालीचे कालीचे भव्य पृथ्वीते गगन नेत्र उञ्चिचे नेत्रैत्य करियेली विकट हास्य विकटहास्य चंड चण्डमुण्ड वधियेले चण्डमुण्ड मस्तक वोनि चण्डिके निकटकालियेवो नि प्रचण्ड गर्जना करोनि वदलीसे चंड मुंड म्या मारि शुंभ त्रिभुवन करावे शांति सौख्या शान्तिसौख्याकारणे तदा चण्डिवदलीसे तु वा चण्डमुण्डमारिरे से, से। विलासे चामुंडा नामे प्रसिद्धसी। चण्डिदेवी शुंभ देवता शक्त्या देवताशक्त्या रणाङ्गणासि सहाया उतरल्या ब्रह्मदेव इन्द्र कार्तिकेय देव इतर देव देवशरीरातो बाहेर, तयांचा शक्त्या निघाल्या शंकर शक्ति बाहेश्वरी कार्तिकेयशक्ति कौमारी विष्णुशक्ति वराहरूपधारी वर्हिणी उत्पन्न तदा ब्रह्मदेव शक्ति ब्राह्मणी इन्द्रदेव शक्ति इन्द्राणी ऐन्द्री शिवदूती कात्यायनी शक्ति नारसिंहशक्ति देव शक्ति विलगली तया समानस्वरूपे धारिली चण्डिदेवी युद्ध माधारी युद्धारम्भृगण सरसावीज वधिये शुम्भ निशुम्भ कृावो निता चण्डिके चण्डिकेवरी मातृगणा सङ्गे युद्धकरी देवि शस्त्रास्त्रे प्रहारी शुम्भ निशुम्भ राक्षसा त्रिभुवन त्रिभुवनसारे दणाणले गर्जन आरोळ्या चित्कारे भरिले मृतराक्षस खच दूरी मातृगणे पराक्रम गाजवीला, निशुम्भ शुम्भ मारिला आसुरवध करिएदा मातृगण सहाये रे महादेवी चण्डिरूपधारोन् आसुरक्षले क्रोधायमान करिये रे असुरमर्दन सुरसंरक्षण करिये इति गुरुकृपाङ्कितभक्तकवयित्री विजयकान्ता विरचित प्रासादिक ॐ श्री एकवीरासप्तशतिग्रन्थचतुर्थोऽध्यायगूढहा सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते